बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आबादगार साथियों दोस्तों, हिन वक्त आऊं आबास फार्म ते मौजूद आहियां ऐं हीअ जेका तव्हां ॾिसो पिया, हीअ 10 एकड़ जो पीस मुंहिंजे पोयां जेको बैक साइड ते लॻो पियो आहे, जंहिंमें तव्हां वण बि ॾिसी सघो था त हीअ वैरायटी आहे CCRI सकरन वारनि जी किर्स 682। आबादगार साथियों, हिन वक्त जेका पोजीशन पॉइंट आहे सिंध में ख़ासि तौर ते उहा पाणी जो शदीद बहरान आहे। पाणी जे बहरान जे करे आबादगार जेके आहिनि सभु जेके कन्फ्यूजन जो शिकार आहिनि त यार छा कयूं कीअं कयूं। उन करे आबादगारनि खे पहिरीं बि मां गुज़ारिश कई त दोस्तों तव्हां जिन्सूं उहे लॻायो जेके जिन्सूं ॼमनि थियूं, जंहिंमें ॼम जी सलाहियत वधीक हुजे। ऐं ख़ासि तौर ते अॼुकल्ह जेको पंजाब मां ॿिज अचे पियो उन में त एतिरियूं कंप्लेंट्स ऐं शिकायतूं अची वियूं आहिनि जो उहे ॼमनि कोन पिया। उन करे असां तव्हांखे गुज़ारिश कंदासीं त जेके सिंध जे इदारनि जूं जेके जिन्सूं आहिनि उहे जेके या सिंध में जेको तयारु थियल ॿिज आहे, सिंध जे कंपनी जा ॿिज आहिनि उहे ख़रीद कयो। पंजाब जे ॿिजनि खां बचो, हुन में ॼम आहे ई कोन को, हालत लॻी पई आहे। उन करे ॿियो त जेको ट्रेंड हिन साल वधीक हलियो आहे आबादगारनि खे ॿुधाईंदो रहां त उहो हलियो आहे ट्रिपल जीन वैरायटियुनि ते, जंहिंमें CKC जूं वैरायटियूं आहिनि या उन खां सवाइ तव्हां जूं ॿियूं 111 आहे या काफ़ी क़िस्म जूं अहिड़ियूं जिन्सूं अचियूं आहिनि जेके ग्लाइसोपेट फ्री आहिनि। पिंक जेके ख़िलाफ़ु जेको आहे त उन्हनि में गुलाबी सुंडी जे ख़िलाफ़ु माना कुवत मुदाफ़ित आहे, त माण्हू सभु कंहिंजो जेका ड्रोड़ आहे उहा उन्हनि ॾे आहे त उहे वैरायटियूं कयूं त जीअं असां पिंक खां बची सघूं, गुलाबी सुंडी खां बची सघूं। पर इहा आबादगारनि जी जेका सोच आहे मुंहिंजे हिसाब में त उहा ग़लति आहे, छो त उहे ॿिज तव्हां लॻायो और 25% ते ॿिज लॻायो, वधीक तव्हां न लॻायो। ऐं वधीक तव्हां पंहिंजो जेके वैरायटियूं पंहिंजो अॻु में कयूं पिया OPC उहे ई तव्हां लॻायो त जंहिंमें ॼम हुजे। हाणे तव्हां ॾिसो हिननि खे खिलनि खे जेकॾहिं तव्हां गौर सां कैमरा जी मदद सां ॾेखारींदा बहादुर हिन खे ॾेखार त हीअ ॿिज जेको तव्हां ॾिसो त बिल्कुलु सॼो ॼमी वियो आहे, जंहिंमें गोथ जी का गुंजाइश कोन रही आहे। त हमेशह ॿिज छो पाणी जॾहिं आहे ई कोन मुल्क में, तव्हांजा लॻाइण ई कोन पिया अचनि, 15-15 20 ॾींहं थी वञनि लॻाइणो न ईंदो त पोइ तव्हांजा वण ई ख़तमु थी वेंदा हलिया। उन करे जेके बि ट्रिपल जीन जी वैरायटियूं आहिनि उन्हनि में बाबा ॼम घटि आहे, ट्रांसजेनिक सीड जेके बि आहिनि। ऐं उन करे तव्हांजा हीअ संदा ॿिज कयो। हीअ वैरायटी बि हाई फाई वैरायटी आहे, किर्स जी वैरायटी जेका 50 मण खां प्लस लास्ट ईयर बि लथी आहे, जिन माण्हुनि लॻाई आहे। ऐं हिन साल जेको आहे सो आउं बि हिन ते ट्राई कयां पियो, को 15-20 एकड़ लॻाई अथमि। ऐं उन करे सभिनी आबादगारनि खे गुज़ारिश आहे त भई महिरबानी करे खुदारा पाणीअ खे मद्देनज़र रखंदे अहिड़ियूं वैरायटियूं कयो जिन में उञ बर्दाश्त करण जी सलाहियत हुजे। ऐं रुॻो जेको आहे त ट्रिपल जीन ते न वञो ऐं हीअ पंहिंजूं पुराणियूं वैरायटियूं न छॾियो। ऐं हीअ सकरण जे इदारे जूं काफ़ी वैरायटियूं जेके किर्स जूं आहिनि, बहितरीनु वैरायटियूं आहिनि, जिन में ॼम बि माशाल्लाह बहितरीनु आहे। हीअ 5 किलो एकड़ खे ॾिनो वियो आहे त मुंहिंजे ख़्याल में घाटो थी वियो आहे, हरू भरू किथे गोथ जी ज़रूरत कोन थी आहे। इहा थोरी वंड विर्छ तव्हां शेयर करणी हुई ऐं तव्हां दोस्तनि जी वॾी महिरबानी।